ॐ नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत प्रथम स्कंध प्रथम अध्याय। श्री गणेशाय नमः। नमई नृसिंह चरण अनादि परम कारण, जाविनु आदि मध्य अंत विचारे न घटे जगत। इंद्रिय अर्थ जे जानई स्वते जे नित्य प्रकाशई, आनंद मने वेद सार ब्रह्मांडे जे कला विस्तार। जार स्वरूप हृदय चिंती वेद पुरुषे न जानती, मृत्तिका विकार जे मंत जड़ रे हुई कल्पित। जड़े उपल बुद्धि करी मृग तृष्णारे जेन्ने वारी, रूप अरूप स्थिति तीनि जार गोचरे अनुमानी। स्वभावे नहे से मंत ए सांख्य योगिंकर मत, आत्म प्रकाशे सदा थाई निरस्त कुहुक बोलाई। सत्य परमानंद हरि जाहार भावे भवुतरी, एमंते सत्य रूप जार तापादे मोर नमस्कार। तार चरणे नित्य ध्यान करी तरंती सर्वजन, से कृष्ण पाद हृदय धरी प्रबंधे गीत नाद करी। अशेष जगत रहिते वर्णई दास जगन्नाथे, निर्मल मुनिकर मते हरिचरित भागवते। कहिबी अछि जेते गुण सुजने सावधाने शुण, नाही ताहांक अहंकार सहिष्णु भूते दया पर। कपट धर्म जार नाही स्वभावे संत से बोलाई, से साधु जनकर धर्म माया वर्जित शुद्ध कर्म। तांक विचारे धर्म जेते शुण कहिबा दृढ़ चित्ते, लक्ष्य अलक्ष्य जेते प्राणी बोध विचारे परिमाणी। से धर्म जही अनुमानी एणे संसारे जेते ज्ञानी, से वस्तु अच्छी जही पूरी जहा चिंतन्ति ब्रह्मचारी। श्रवण मात्रे मोक्ष पाई तापत्रितय क्षय जाई, हृदये बसई तत्क्षण अनादि प्रभु नारायण। एणु अधिक अन्य ग्रंथे कि प्रयोजन ए जगते, एणु ए भागवत जेहि श्रवण मात्रे भक्ति होई। ए भागवतर महिमा के चिंती पारे गुण सीमा, सकल शास्त्र फल एहि श्री भागवत नाम जेहि। सकल वेद होई वृक्षे फल फलिले अंतरिक्षे, केते हे दिने पाची तले वृक्ष पड़िले वायु बळे। सुख धाइले ताहा देखी पक्षींक संगत उपेक्षी, तो से अधर क्षत कला भितरे सुरंग दिसिला। तहु गलिला रस सार कियबा देवा पटांतर, अमृत निंदे स्वादुपणे सुजने पीब अनुक्षणे। आनंदे कर सुधा पान जेणे पाइब दिव्य ज्ञान, ए चारि वेदंकर मूल निगम वृक्षर ए फल। पीब जीवन अंत जाए जेबे वंचिब माया मोहे, एबे हो शुण साधु जने हरिचरित शुद्ध मने। सर्वदेवंकरम न स्थान नाम जे नैमिष्य अरण्य, कलिर आगमन देखी मुनिये स्थान उपलक्षी। सौनक आदि मुनि गणे मिलिले नैमिष्य अरण्ये, कलि कलुष भय करी मुनिये एकांते विचारी। संकल्प करिए तुले सहस्र यज्ञ आरंभिले, जानती शुभ प्रद वांछा स्वर्गादि लोके कले इच्छा। सकले मिली प्रात काले कर्म संपादिले अनले, सुत मुनि की पूजा करी बसिले सकले आवरी। सकल मुनि शुद्ध मने पुछिले अमृत वचने। ऋषिगण उवाच, हे सुत शुण सावधाने तुम्भ महिमा अनुमाने। सर्व पुराण इतिहास शुणिलु तुम्भर सकाश, संसारे धर्मशास्त्र जेते सर्वगोचर तुम्भ मते। वेद विदंक मध्ये श्रेष्ठ जे व्यास मुनि तपोनिष्ठ,
ତାହାଙ୍କ ଶିଷ୍ୟ ଅଟ ତୁମ୍ଭେ ଏକଥା ଭଲେ ଜାଣୁ ଆମ୍ଭେ। ପୂର୍ବେ ଯେ ଥିଲେ ବ୍ରହ୍ମ ମୁନି ତାଙ୍କ ବଚନ ତୁମ୍ଭେ ଶୁଣି। ସକଳ ଶାସ୍ତ୍ର ତୁମ୍ଭ ତହିଁ ବେଦ ପୁରାଣେ ଯେତେ କହି। ବ୍ୟାସଙ୍କ ଅନୁଗ୍ରହ ଘେନି ସକଳ ଶାସ୍ତ୍ରେ ତୁମ୍ଭେ ଜ୍ଞାନୀ। ଦଇବେ ଅଛି ଏହି ମତ ଯେ ଶିଷ୍ୟ ଗୁରୁରେ ଭକତ। ଶିଷ୍ୟ ଭକ୍ତିରେ ଦୟା ବହେ ସକଳ ଗୂଢ଼ ତତ୍ତ୍ୱ କହେ। ଏଣୁ ବ୍ୟାସଙ୍କ ଶିକ୍ଷା ଯେତେ ପ୍ରକାଶ ଆମ୍ଭର ଅଗ୍ରତେ। ନିଶ୍ଚୟ ଏକାନ୍ତ ଶ୍ରେୟ ଯେତେ ଏ ଜୀବ ତରିବ ଯେ ମନ୍ତେ। ଯେଣେ ତୁଟଇ ବିଷ୍ଣୁ ମାୟା କହ ଆମ୍ଭକୁ ଯେବେ ଦୟା। ଏ କଳି ଯୁଗେ ଯେତେ ପ୍ରାଣୀ ଅଳ୍ପ ଆୟୁଷ ପରିମାଣୀ। ସ୍ୱଭାବେ ମନ୍ଦମତି ହନ୍ତି ପ୍ରାଣୀଙ୍କ ଉପଦ୍ରବ ଚିନ୍ତି। ଯୁଗ ବ୍ୟବହାରେ ପରିମାଣୀ ସକଳ ଧର୍ମ ତୁମ୍ଭେ ଜାଣି। ଏ ପ୍ରଶ୍ନ ଶୁଭ ଆମ୍ଭ ମତେ ସାର ଉଦ୍ଧାରି ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ। କହ ସଂସାରେ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଯେ ମନ୍ତେ ମାୟାରୁ ନିସ୍ତାର। ଯେଣେ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇ ହରି ଏ ଜୀବ ଆତ୍ମାକୁ ଉଦ୍ଧାରି। କର ଏ ମାୟାରୁ ନିସ୍ତାର ଏ ଜୀବ ମାନଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର। ତୁମ୍ଭ ପ୍ରସନ୍ନେ ଯୋଗ ବଳେ ପ୍ରକାଶ କର ମୋହି ତଳେ। କି ପ୍ରୟୋଜନ ଜଗନ୍ନାଥ ଦେବକୀ ଉଦରେ ସମ୍ଭୂତ। ସେହେତୁ କହ ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ ଆମ୍ଭେ ପଚାରୁ ଜନହିତେ। ସଂସାରେ ଯାର ଅବତାର ପ୍ରାଣୀ ମଙ୍ଗଳ ବୃଦ୍ଧି କର। ଜଗତ ପାର ସେ ଚରିତ ତୁମ୍ଭେ ତା ବର୍ଣ୍ଣନେ ସମର୍ଥ। ଘୋର ସଂସାରେ ପ୍ରାଣୀ ପଡ଼ି ଆତ୍ମା ନିସ୍ତାର ପଥ ହୁଡ଼ି। ଯାହାର ନାମ ଉଚ୍ଚାରିଲେ ସଙ୍କଟୁ ତରି ଯାନ୍ତି ଭଲେ। ଯେ ଭୟ ଜୀବ ତେଜ ହରେ ସେ ହରି ନାମ ଶୁଣି ଡରେ। ଯାର ଚରଣେ ଆଶ୍ରେ କରି ପବିତ୍ର ହନ୍ତି ବ୍ରହ୍ମଚାରୀ। ଶୁଦ୍ଧ କରନ୍ତି ସର୍ବଜନେ ଗଙ୍ଗା ଯେ ସନେ ସ୍ନାନ ପାନେ। ଯାହାର ଯଶ ପୁଣ୍ୟ ଶ୍ଲୋକେ ସୁଖେ ଗୁଣନ୍ତି ଜ୍ଞାନୀ ଲୋକେ। କଳି କଳୁଷ ନ ଲାଗଇ କେବା ନ ତରେ ଏହା ଗାଇ। ଯା ଯଶ ଗାଇ ମୁନି ଗଣେ ସୁଖେ ତରନ୍ତି ଭବ ବଣେ। ଯେ ହରି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭିତରେ ଲୀଳାସ ରାଗେ ଅବତରେ। ବିଶ୍ୱ ଉତ୍ପତ୍ତି ସ୍ଥିତି ନାଶ କି ରୂପେ କରତା ପ୍ରକାଶ। ମତ୍ସ୍ୟାଦି ଅବତାର ମାନ ଧରିଣ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ। ଆତ୍ମାର ଯୋଗ ମାୟା ବଳେ ବିହରେ ଅବନି ମଣ୍ଡଳେ। ସେ ହରି ସ୍ୱଚ୍ଛ ଶୁଭ କଥା କହ ହେ ସୁତ ଧର୍ମ ଜ୍ଞାତା। ତାର ମହିମା ଶୁଣି ନିତ୍ୟ ତୋଷନ ଲଭୁ ଆମ୍ଭ ଚିତେ। ଜିହ୍ୱା ଯେ ସନେ ସୁଧାରସ ପିବନ୍ତେ ନୁହଁଇ ସନ୍ତୋଷ। ଅନନ୍ତ ସଙ୍ଗେ ଥାଇ ହରି ଜଗତେ ଯେତେ କର୍ମ କରି। କପଟେ ନର ରୂପ ଧରି ଅତି ମାନୁଷ କର୍ମ କରି। କଳିଆ ଗମ ଆମ୍ଭେ ଦେଖି ସକଳ ସମ୍ପଦ ଉପେକ୍ଷୀ। ଏ ପୁଣ୍ୟ କ୍ଷେତ୍ରେ ଶୁଭ କ୍ଷଣେ କୃଷ୍ଣର କଥା ଅନୁକ୍ଷଣେ। କରି ତରିବୁ ବିଷ୍ଣୁ ମାୟା ଭୋମୁନି ତୁମ୍ଭେ କର ଦୟା। ଆମ୍ଭର ପୂର୍ବ ପୁଣ୍ୟ ଫଳେ ସଙ୍ଗ ହୋଇଲୁ ତୁମ୍ଭ ମେଳେ। ଏ ଭୟଙ୍କର କଳି କାଳେ ଆମ୍ଭେ ଯେ ଅଛୁ ଭବ ଜଳେ। ଏ ଜଳୁ ତୁମ୍ଭେ କର ପାର ବୋଇତେ ଯେନେ କର୍ଣ୍ଣଧାର। ଯେ ହରି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ବଶ୍ଚଳ ସର୍ବଦେବଙ୍କ ଆଦି ମୂଳ। ଧର୍ମ କବଚ ଯାର ଅଙ୍ଗେ ସୁଖେ ବିହରେ ନାନା ରଙ୍ଗେ। କଳିଆ ଗମେ ଭଗବାନ ଗମିଲେ ଆପଣା ଭୁବନ। ଯେ ଧର୍ମ ସଂସାର ରଖିବ ସେ କାହିଁ ଶରଣ ପଶିବ। ଏ କଥା କହ ମୁନିବର ଆମ୍ଭ ସଂଶୟ ଯାଉ ଦୂର। ଏମନ୍ତେ ନଈ ମିଶବନେ ସର୍ବମୁନିକ ସନ୍ନିଧାନେ। ସୌନକ ଆଦି ମୁନି ଗଣେ ଯେ ପ୍ରଶ୍ନ କଲେ ଜଣେ ଜଣେ। ନିର୍ମଳ ବିଷ୍ଣୁର ଚରିତ କୃଷ୍ଣ ବିଷୟ ଭାଗବତ। ସୁଜନ ଜନଙ୍କର ହିତେ କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥେ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାं संहितायां प्रथमस्कन्धे नैमिषीयोपाख्याने प्रथमोऽध्यायः। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। जय जगन्नाथ।